जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं जात हूँ खैरागढ़। अभी तैयार नहीं हों संगवारी हो, मैं पहिने हूँ अभी कपड़ा बस ला, अभी क्रीम नहीं लगा हूँ, नहीं बाल नहीं बना हूँ संगवारी हो। मैं अभी के क्रीम भी लगा हूँ संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ मैं ह। अभी लगात हूँ संगवारी हो मैं ह क्रीम, ये दे फेयर एंड लवली, मैं ही क्रीम ला लगात हूँ संगवारी हो। अभी जल्दी जल्दी तैयार होना है संगवारी हो, 10:30 हो जाथे। आप मन कहाँ कहाँ जात हो संगवारी हो, कमेंट में बताहू। हमन ला बहुत सारा आज काम है संगवारी हो खैरागढ़ में, और कॉलेज भी जाना है ना, तेखर वजह से अभी जात हूँ संगवारी हो। अभी लगा संगवारी हो मैं फेस पाउडर, लेकिन फेस पाउडर ये देख सकते हो पूरा खतम हो चुकी है। अब ले लगी संगवारी हो, एक कन बचे तेन लगात हूँ तीर बस में दे। अब बनाहूँ संगवारी हो मैं बाल ला। मैं जात हूँ संगवारी हो आज अपन भाई सन खैरागढ़। ये दे बनावत हूँ चोटी। ये अभी नहा के नहीं आए संगवारी हो, मोर भाई ह नहाए गे हे अभी, तब तक मैं तैयार हो जात हूँ। संगवारी हो, हमन हो गेन अभी तैयार, अब जाबो संगवारी हो खैरागढ़। ये दे बाइक हवे, अब निकालबो एला संगवारी हो, बाइक ला बाहर बर। ए दे संगवारी हो, मोर भाई ह हो गे हे तैयार। एकर नाम हे मनीष, अपना वीडियो बनात हे अपन चैनल बर। तो संगवारी हो, अब हमन तारा वारा लगा चुके हन घर के पूरा सफे मन ला। अब जाबो संगवारी हो हमन ह खैरागढ़। ए संगवारी हो, गैस सिलेंडर ला भी पकड़े हन, बोरी में भर दे हन संगवारी हो सिलेंडर ला, काबर कि पूरा गंदा होथे कपड़ा मन, तेखर वजह से। अब निकल गे हन संगवारी हो हमन खैरागढ़ बर। ए दे देख सकथो आप मन ह। अब ए पहुंचत हन संगवारी हो हमन कॉलेज के पास। ए दिखत होही सामने में आप मन ला, थोड़ा जूम करत हूँ, देखो आप मन ह संगवारी हो। देख सकथो हमर कॉलेज है रश्मि देवी। अब फाइनली पहुंच गए संगवारी हो हमन खैरागढ़। कार वार सब जात हे संगवारी हो। अब पहुंच जथन संगवारी हो हमन ह शुभम के मार्ट के तरफ ले जात हन संगवारी हो, वही तरफ एक देख सकथो आप मन ह, दिखत होही वीडियो में। तो आज हमन अब जात हन हमन घर। गैस सिलेंडर नहीं भरवाए हन संगवारी हो, काबर कि सिलेंडर खतम हो गे रहिस हे। हमन गे हन, लेट से पहुंचे हन संगवारी हो। हमर ब्लॉग में बने रहू आप मन ह संगवारी हो। एक लाइक एक कमेंट जरूर कर दू संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।